मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली जगदलपुर म करिन मिलेट्स कैफे के उद्घाटन, जेन म रागी के डोसा अउ कोदो के खीर के स्वाद घलो चखिन हवे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पाछू दिन म अपन जगदलपुर प्रवास के दौरान दलपत सागर के तीर म बने सेहत बाजार मिलेट्स कैफे के शुभारंभ घलो करे रिहिन। ये मिलेट्स कैफे में मुख्यमंत्री ह उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव के संग बइठ के रागी के पूड़ी, डोसा, रागी के इडली अउ कोदो के खीर के स्वाद लीन। मुख्यमंत्री ह ये मिलेट्स कैफे के संचालन करने वाला मन ले किहिन कि कोरोना के बाद लोगन मन के सेहत में जोन कमजोरी के लक्षण दिखत हे, ओला दूर करे बर कोदो, कुटकी अउ रागी के अन्न से बने हुए व्यंजन के ताकत ला लेकर के अपन शरीर ला फेर ले मजबूत बनाए जा सकत हे। इही पाय के केंद्र सरकार ह घलो ए साल ला कोदो, कुटकी, रागी खाए के साल घोषित करे हे। फेर छत्तीसगढ़ म कोदो, कुटकी अउ रागी के सेवन कतको बछर पहिली ले करे जात हे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि मिलेट्स कैफे जगदलपुर में शुरू होए ले ए क्षेत्र में कोदो, कुटकी अउ रागी के खाए के परंपरा अउ बाढ़ही। संगे संग गांव देहात ला छोड़ के शहर के लोगन मन घलो ए कोदो, कुटकी, रागी के अनाज ला अपनाए बर मजबूर हो जहीं, काबर कि एमा सेहत के खजाना छिपे हुए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।